जी नमस्कार। अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, इंटरनेशनल गर्ल चाइल्ड डे दियां तुसें सारें गी मतियां मतियां बधाइयां। मेरे डुग्गर प्रदेश गी बधाइयां, मेरे हिंदुस्तान गी बधाइयां ते मेरे पूरे विश्व गी बधाइयां। की जे ऐतबारें 11 अक्तूबर गी इंटरनेशनल गर्ल चाइल्ड डे ऐ, इस गल्ला अज्ज अस गल्ल करगे धी रानी दी, बेटी दी, गर्ल चाइल्ड दी। ते लैओ, सारें कोला पैह्लें इक बड़ी प्यारी जेही कविता सुनो, छोटी बच्ची उप्पर ऐ। अ'ऊं पापा दी प्यारी बेटी, अ'ऊं पापा दी प्यारी बेटी, किन्ना लाड लड़ांदे ओ। दफ्तर जंदे फिरी औंदे, कस्सी गले न लांदे ओ। अ'ऊं मम्मी दी प्यारी साथन, अ'ऊं मम्मी दी प्यारी साथन, कन्नै कन्नै रौह्न्नी आं। मम्मी जेल्लै बाज मारदी, दौड़ी गोदा बौह्न्नी आं। अ'ऊं चाचा दी प्यारी पुत्तरी, अ'ऊं चाचा दी प्यारी पुत्तरी, चाचू बेहद भांदे न, अपने मुंढै उप्पर चुक्की बेह्ड़ै सैर करांदे न। अ'ऊं दादू दी प्यारी लाडू, अ'ऊं दादू दी प्यारी लाडू, कत्थ परी दी सुननी आं। रोज नमें देसै चा होइयै किन्ने सुखने बुननी आं। अ'ऊं दादी दी प्यारी मुन्नी, अ'ऊं दादी दी प्यारी मुन्नी, दादी रोज सलांदी ऐ, निक्कियां निक्कियां थपकियां देई मिट्ठी लोरी गांदी ऐ। अ'ऊं मम्मी गी जिसलै पुच्छां की अ'ऊं प्यारी सारें गी, अ'ऊं मम्मी गी जिसलै पुच्छां की अ'ऊं प्यारी सारें गी, आखन सुक्खना करियै थ्होई तां ऐ दुलारी सारें दी। एह् ही मेरी कविता। वाकई धियां जेह्ड़ियां होंदियां न, बड़ियां सुक्खन सरीनियां मिलदियां न। ते माता रानी दी मेह्र होऐ, उस्सै घर धियां आंदियां न। ते जिस घर धियां होंदियां न, आखदे न, देवी दा बास बी उस्सै घर गै होंदा ऐ। ते आओ, अज्ज अस गल्ल करचै डुग्गर प्रदेश बिच जम्मू च बस्सी दी साढ़ी बाह्वे आह्ली माता दी। ते माता दे उप्पर गल्ल करने कोला पैह्लें अस बाह्वे दे किले दी गल्ल करचै, की के बाह्वे दे किले दे अंदर गै मां बाह्वे आह्ले दा मंदर ऐ, पावन स्थान ऐ। बाह्वे दा किला जम्मू शैह्रा च तवी नदी दे खब्बे कंढे प्हाड़ी पर बने दा ऐ। एह् किला जम्मू दे सनैह्रे इतिहास ते मान सम्मान दा प्रतीक ऐ। इसी राजा बाहु लोचन होरें बनोआया हा ते इसदे कन्नै गै उ'नें बाहु नांऽ दा इक शैह्र बी बसाया हा। एह् किला रियासत बाहु दी राजधानी हा। बाद च राजा परसराम देव होरें इस किले गी परतियै बनोआया। किले दे अंदर शाही मैह्ल बी बनोआया ते उसदे बाद महाराजा गुलाब सिंह होरें इसदे अंदर अस्त्र शस्त्र रक्खने लेई जरूरता मताबक किश चेंजिंग्स कीतियां, इसी होर ज़्यादा डेवलप कीता, बनाया ते इसदे कन्नै गै पानी दी सुचारू सप्लाई लेई इसदे अंदर पक्के तलाऽ बनोआए। अज्जकल इसदी दिक्ख रिक्ख दा कम्म सरकार दे हवाले ऐ। एह्दे गौरव दी साफ सम्हाल लेई बेल्लै बेल्लै सिर इत्थै रंग रोगन ते साफ सफाई कीती जंदी ऐ। एह् किला अपने ऐतिहासिक गौरव दे अलावा धार्मक म्हत्ता कारण बी पूरे भारत वर्ष बिच प्रसिद्ध ऐ। बाह्वे दे किले अंदर माता महाकाली दा बड़ा गै खूबसूरत भव्य मंदर ऐ, जेह्ड़ा कि बाह्वे आह्ली माता दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। इत्थै माता दे दर्शनें लेई दूरा दूरा थमां लोक आंदे न। इ'यां ते ऐतवारें ते मंगलवारें इत्थै खासी रौनक होंदी ऐ, पर नरातें च हर रोज शरधालुएं दा इन्ना रश होंदा, इन्नी भीड़ होंदी ऐ कि नज़ारे जेह्ड़े दिक्खने जोग होंदे न। इक तिल बी धरने दा थाह्र खाल्ली निं बचे दा होंदा ऐ। इन्ने शरधालु इत्थै औंदे न ते माता रानी दे अग्गें मत्था टेकदे न, अपनियां मुरादां जेह्ड़ियां न ओह् मंगदे न ते माता रानी उ'नें झोलियां भरी भरियै दिंदी ऐ। बाह्वे आह्ली माता दी मानता छड़ी डुग्गर देस च गै नेईं, होरनें राज्यें थमां बी लोक इत्थै औंदे न। इस माता दी पूजा अर्चना च फल फुल्ल ते नवेद केई किस्म दा लगदा ऐ। अजकल बाह्वे दा किला बड़ा रौनक आह्ला थाह्र बनी गेदा ऐ। इसदे अंदर गैह्मा गैह्मी भरा इक बजार बी ऐ, जित्थै इक कोला इक खूबसूरत चीज बजार च उपलब्ध ऐ ते अस अपने मनपसंद चीजां उत्थुआं दा खरीदी सकने न। कोल गै इक पास्सै बागे बहु ऐ ते दूए पास्सै बच्चें दे मनोरंजन लेई आपूं घर बने दा ऐ ते दूई बक्खी दी अस अगर गल्ल करचै ते इक विशाल भव्य एक्वेरियम बने दा ऐ। ओह् बाह्रा दा इ'यां मछली दी आकृति बिच ऐ ते जिसलै अस एक्वेरियम दे बिच जन्ने न, असेंगी इ'यां मसूस होंदा ऐ कि बहुत बड्डी विशाल मछली ऐ ते ओह्दे मुंहै दे अंदरै गी अस जा ने न। अगर बच्चे इस थाह्र दी विजिट करदे न एक्वेरियम दी, ते ओह्दे अंदर उ'नेंगी बड़ियां सारियां ज्ञानवर्धक जानकारियां बी प्राप्त होई सकदियां न। एह् ही मेरी गल्लबात बाह्वे आह्ले किले दे उप्पर। दोस्तो, अगले हफ्ते कोई होर नमीं जानकारी लेइयै में हाजर होगी। उसले तक मी तुस इजाजत देओ। तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। धन्नवाद।